मोरो ख़बर शामिल कजे थी। मोरो सिनेमा जिता से दिलदाफ सुमरो की रिपोर्ट मुताबिक दुनिया जो कामयाब औलाद उहो आहे जेको पंहिंजे वालिदैन जे ख्वाबनि खे ॾींहुं राति गर्मी सर्दी ऐं हर मौसम में महिनत ऐं लगन सां साबिया बणाए। उहा घड़ी वालिदैन लाइ दुनिया जी वॾे में वॾी ख़ुशीअ खां वॾी ॿी शायदि न हुजे। अहिड़ी रीति असांजो मोरो शहर हिकु पढ़ियल लिखियल इल्म ऐं अदब सां वास्तो रखंदड़ रहियो आहे, जंहिं केतिरियूं ई शख़्सियतूं पैदा कयूं आहिनि जिन पाण मञायो आहे। इहे शख़्सियतूं अॼु बि सुनहरी लफ़्ज़नि सां यादि कयूं वञनि थियूं। वरी ईंदड़ मुस्तक़बिल जा मामार पिणु पंहिंजो मुस्तक़बिल संवारण सां गॾु वालिदैन जे ख्वाबनि खे साबिया बणाइण जे लाइ कोशान आहिनि। जहिड़ी रीति साईं काज़ी शफ़ी मोहम्मद ऐं संदसि घरवारी मैडम रज़िया तालीम जो नंढड़ो बेड़ो आइडियल पब्लिक ऐं हाई स्कूल मोरो जे सूरत में तयारु कयो आहे, जिते केतिरनि ई शागिर्दनि खे तालीम सां रोशनास कयो ऐं उन सां गॾु पंहिंजे औलाद खे पिणु आला तालीम ॾियण में का खोट न आंदी आहे। संदन औलाद काज़ी मोहम्मद समीअ FCPS पार्ट 1 सर्जरी में इम्तिहान पास कयो आहे, जंहिं ते लख लख मुबारकूं ॾियूं था ऐं दुआ करियूं था त अहिड़ी रीति हर क़दम कामयाबी ॾांहुं हूंदो। सिंध में रहंदड़ नौजवाननि ऐं वालिदैन खे पिणु अर्ज़ु था करियूं त वधि में वधि पंहिंजी औलाद खे तालीम ॾियारे औलाद खे सुठी मक़ाम ते पहुचायो त जीअं इहे सिंधी क़ौम जो नालो रोशन कनि।